भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के मशहूर अभिनेता सुदीप पांडे के निधन हो गइल बा। अभिनेता कुछ हिंदी फिल्मन में भी काम कइले रहले आ राजनीति से भी जुड़ल रहले। रिपोर्ट के मुताबिक अभिनेता दिल के दौरा पड़ला का चलते एक दुनिया के अलविदा कह देले बाड़न। भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के साल के शुरुआत में बड़हर झटका लागल बा। सुदीप पांडे कई गो भोजपुरी फिल्मन में काम कइले हवे। वो फिल्म निर्माता भी रहले अवरी कुछ हिंदी फिल्म के हिस्सा भी रहले। रिपोर्ट के मानल जाए त दिल के दौरा पड़ला के चलते उनका मौत हो गई। वो राजनीति से भी जुड़ल रहले अवरी कांग्रेस पार्टी के हिस्सा रहले। अपना करियर के शुरुआत में पेशे से सॉफ्टवेयर इंजीनियर रहले। बाकिर एकरा बाद साल 2007 में फिल्म भोजपुरिया भैया से वो आपन भोजपुरी फिल्म करियर शुरू कैलन। सुदीप पांडे आपन करियर के शुरुआत सॉफ्टवेयर इंजीनियर के रूप में कैले अवरी ए दौरान वो अमेरिका में काम कैले। अमेरिका से पढ़ाई पूरा करके जब भारत अइने तक भोजपुरी भैया नाम के फिल्म बनवले। ए फिल्म में इनके मुख्य भूमिका रहल आ ए फिल्म के निर्माण भी उहे कैले रहले। एकरा बाद अभिनेता कई गो फिल्मन के हिस्सा बन गईलन आ एगो समय आयल जब वो भोजपुरी सिनेमा के लोकप्रिय हिस्सा बन गईलन। यही बीच उनकरा जिंदगी में काफ़ी उतार चढ़ाव आयल।